दोस्तों, आप लोगों को पता होगा कि छत्तीसगढ़ में सबसे पहले कुछ रियलिटी शोज आते थे, लेकिन अभी तक वो आए नहीं। कुछ लोग बदनाम होकर चले गए और कुछ लोग अभी तक उस पे काम नहीं कर रहे हैं। लेकिन आप लोगों को बता दूं कि छत्तीसगढ़ का रियलिटी शो स्टार्ट हो चुका है एक नया दिशा, नई सीख के साथ। जीतव खेल खेल में, जो हम अब बचपन में खेला करते थे, वो इसी तरह का गेम यहाँ पर खिलाया जाता है। तो मैं आप लोगों को बता दूं कि ये हमारे साथ में हैं अभी अनुपम भार्गव जी, ये बता सकते हैं जीतव खेल खेल में के बारे में। सर, आप इसके बारे में जानकारी दीजिए। सबसे पहली तो आपके चैनल देखइया मन ला मोर जय जोहार हे। और ये जो जीतव खेल खेल मा गेम शो हे, हमर छत्तीसगढ़ के पहली रियलिटी गेम शो हे, जेमा हमन छत्तीसगढ़ के जो पारंपरिक खेल हे, जो गिल्ली डंडा हे, भौंरा हे, बांटी हे, जो आजकल धीरे धीरे नंदावत जात हे, सब मोबाइल मा खेले में बिजी हे, तो ओला आगे बढ़ाए बर हमन ये गेम शो के जो प्लान हे, ओला लाए हन। गजेंद्र श्रीवास्तव जी एकर निर्माता हे और जीएस प्रोडक्शन के यूट्यूब चैनल मा ये गेम शो जो हे, वो जल्दी आही। और एमा आप मन ला बहुत मजा आही देख के, काबर कि रियलिटी शो पहली बार हमरो बर नवा एक्सपीरियंस हे कि हमन ऐसे टाइप के शो बनात हन, अभी तक पिक्चरें बनाए हन। और जो आप मन खेले बर, खेलइया मन आथे, प्रतियोगी मन आथे, ओकर मन ला बहुत उत्साह हे और बहुत मजा आने वाला हे ये गेम शो ला देख के। तो वही गेम हे जो पहले अपन, जैसे हम बचपन में खेले करत रहेन, गिल्ली डंडा, कंचा होगे, बांटी भौंरा, ओखर सिवा और कुछ अदर चीज हे का? बिल्कुल, बहुत सारा गेम हे। गिल्ली डंडा, कंचा, भौंरा, बांटी, ये जो है, ये सब हमारे प्रीशियस गेम हे, कहिथे ना, बहुत इम्पोर्टेंट गेम हे। जी। तो हमर जो गेम शो के हर एपिसोड के जो फाइनल गेम होथे, वो हमन यही सब गेम ला खिलाथन। यही सब गेम ला खेल के जो पहली इनामी राशि हे, जो फर्स्ट प्राइज हे, ओला जो है प्रतियोगी लेके जाथे। और एखर अलावा दुनिया भर में बहुत सारा खेल होथे। जी। तो सब खेल ला, जैसे बॉल के खेल हे और रबड़ के खेल हे, मतलब अतका सारा खेल हे, जब एक्सप्लोर करेन कि कतका सारा गेम हो सकत हे इंडोर मा, आउटडोर मा। इंडोर मा हमन खाली बैठ के मोबाइल चलाथन और कुछ नहीं करन। चार झन बैठथन, चारों झन मोबाइल चलाबो, वीडियो देखबो, नहीं तो गेम खेलबो। एक लिमिट तक सब सही रहिथे, लेकिन आजकल के लइका मन ला देखो, 12-12 घंटा मोबाइल में गेम खेलत रहिथे। जी, जी। तो हमन सोचेन कि कुछ ऐसे टाइप के गेम मन ला इंट्रोड्यूस करन, जो हमन एखर से पहली फॉरेन के चैनल्स में देखत रहेन, ऑस्ट्रेलिया में होथे, फिलीपींस में, अमेरिका में, ब्राजील में, ऐसे सब गेम शो बहुत चलथे, तो हमर छत्तीसगढ़ में काबर नहीं चल सके? जी सर, आप मन जैसे पहला एपिसोड शूट कर चुके हो, ऐसे सुने हों मैं, हाँ, तो ये कब तक आ जाही सोशल मीडिया में? सितंबर के दूसरा हफ्ता में एखर रिलीज होए के संभावना है। जी। सितंबर के दूसरा हफ्ता से फिर हर हफ्ता जो है जीएस प्रोडक्शन के चैनल में हर हफ्ता एक एपिसोड आत जाही। तो फिर पहली सीजन के पहली एपिसोड शूट हो गए है, वो हा अभी, समझ जाओ कि सितंबर के सेकेंड वीक में सैटरडे या संडे कोई बढ़िया से दिन देख करके हमन ओला रिलीज करबो और फिर ओकर बाद हर हफ्ता जो है जीएस प्रोडक्शन चैनल में ये आत रही। ऐसे। जी, धन्यवाद सर, आप मन जो जानकारी दे हो तेकर बर। और दोस्तों, आप मन ला पता चल गइस होही कि ये कब तक आही, तो आप मन देख सकत हो कि ये पहला रियलिटी शो छत्तीसगढ़ के बने जावत हे। एकर से पहले और कई जो मन कुछ कुछ बनाने वाला रहिन हे, लेकिन अभी अब ये हा आ चुके हे, तो आप मन एला देखे बर तैयार रहिहो। और जीएस प्रोडक्शन जो चैनल है यूट्यूब, सोशल मीडिया में, चाहे वो फेसबुक हो या ट्विटर हो या फिर कोई भी जगह हो, तो आप मन ओला फॉलो करो और यूट्यूब के चैनल ला सब्सक्राइब कर लेव। जय जोहार, नमस्कार और प्यार दुलार आशीर्वाद देते रहो।